ओ लग्गी, एन्ने मा सेक्का। संगियारो, बितरका 14 तारीख ती 17 तारीख गूटी एन लखनऊ नू रहचकन, अरा असन एंग्है ती ढेर बग्गे कुँड़ुख़र भेंट मुलाकात नना बेद्दा लगियर। अन्नु साय राम उराँवस रेलवे नू काम नन्दस, साय सत्यनारायण उराँव सायद ती फौजी नू काम नन्दस, अरा फादर हेरमन मिंजस तंग्है आश्रम नू एंगन मीख़कर रहचस। इबड़ा जाको कुँड़ुख़र ती गा एन भेंटारआ पोलकन एन्देरगे का एंग्है गुसन समय अजम जुक्की रहचा। पहें फादर हेरमन मिंजस गुसन एन आस गही आश्रम नू भेंटारआ गे जरूर केरका रहचकन। तो इबड़ा नम्है कुँड़ुख़र गही दिम मया चोन्हा दुलार हिके का एन एकसन कादन असन कुँड़ुख़र एंगन मेख़नर, भेंटारआ गा बेद्दनर और परिसआ बेद्दनर, पाही हूँ एरा बेद्दनर। ईद एंग्है अजम कोहा खुर्जी हिके का एन नम्है कुँड़ुख़र ती एन्ने कोहा दुलार और मया एंगा गे ख़क्खरआ गे उंगी। एन 16 तारीख नू फादर हेरमन मिंजस ती आस गही फेदेलिस आश्रम नू भेंटारकन। आस एंग्है अजम मान मर्याद नंजस अरा जम्मो कुँड़ुख़र गे दव बकचस। आस अरा आस गही पत्त नू एन जे अंगियाचकन अदिन निम्है मझी नू खट्टा बेद्दन। साय फादर हेरमन मिंजस गही मूली पद्दा तलोरा, जशपुर, छत्तीसगढ़ हिके। आस तंग्है जिनगीन समाज अरा आलर गे सेवा नना गे सोंपचस चिच्चस। इन्ना आस संत फेदेलिस संस्था नॉर्थ इंडिया गही प्रोविंशियल मिनिस्टर तइलदस। आस गही एरना खोजना नू गोट्टे उत्तर भारत नू आलारिन शिक्षा चिआ गे उच्च स्तरीय अंग्रेजी माध्यम गही 23 गो स्कूल, कॉलेज अरा शिक्षण संस्था चलरआ लगी। इबड़ा गही हेड ऑफिस संत फेदेलिस आश्रम लखनऊ दिम हिके। इदी गही मुद्धा कंडो आल साय फादर हेरमन मिंजस तिम तइलदस। ईद ओन्टा गर्व गही कत्था हिके कि कुँड़ुख़र मझी ती इन्दा कोहा ओहदा नू फादर हेरमन मिंजसिन चुनुचका रई। ई संस्था कैपुचिन नामे ती गोट्टे ख़ेख़ेल राजी नू नलख नना लगी। नम्है हिन्दुस्तान नू उत्तरी भारत नू फेदेलिस गही नामे ती ईद नाम जद्दी रई। इबड़ा स्कूल कॉलेज अंतर्राष्ट्रीय स्तर गही पढ़ाई सुविधा चिई। कोहा कोहा पटुत एड़पा, लाइब्रेरी, मैदान, स्विमिंग पूल, लैब अरा प्रशिक्षित मास्टर गही समाज ओरता नंजका रई। झारखंड नू राँची ता समलोंग, हजारीबाग, जमशेदपुर अरा छत्तीसगढ़ ता जशपुर और चांपा नू हूँ शिक्षण संस्था कोलतारकी रई। आदिवासी चहे नन्ना आलर गे हूँ मिशन संस्था जे लूर कुड़िया अरा शिक्षा चिआ लगी, अदी गही कोई पछड़ा मल्ला। ई नलख नू फेदेलिस संस्था गही हूँ नम्है भारत देश नू अजम कोहा योगदान रई। एन संत फेदेलिस आश्रम नू फादर हेरमन मिंजस ती भेंटारकन और आस ती जे कत्था मंजकी रहचा और आस तंग्है बारे नू अरा संस्था की बारे नू जे कत्था एंग्है गने खट्टियस अदिन निम्है मझी नू खट्टा बेद्दन। तो एन्दा एरा एंग्है और फादर हेरमन मिंजस की मझी नू कछनखरका कत्था गही वीडियो। संगियारो, इन्ना एन लखनऊ बरचका रअदन और एंग्है संगे रअदस फादर हेरमन मिंज। तो आस ती मेनो तो आस गही परिचय। फादर, निंगन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू स्वागत ननदन और ओ लग्गी बअदन। ओ लग्गी और मारी। फादर निंग्है परिचय तेंगके और नीन जे संस्था गे नलख ननदय अदी बारे नू तेंगके। एन फादर हेरमन मिंज और एम्है संस्था ही नामे हिके फ्रांसिस्कन कापुचिन धर्म समाज। एम्है समाज गा इंटरनेशनल हिके। एम्है समाज ता आलर अक्कुन 110 देश नू काम नना लगनर और एम्है विशेष काम हिके आलर ही सेवा नन्ना। और जहाँ कहीं भी एम्है काम ही जरूरत रई, एकअम बेसे जे भी स्थिति नू बरदम, अस्ता स्थिति ही अनुसार एम काम नन्दम। और एन गा अक्कुन एंग्है जनम गुट्ठी जशपुर नू मंजकी रई, ओन्टे तलोरा पद्दा, छोटे पद्दा। और अम्बा कुना पारिश बअनर, अक्कुन एम्है अम्बा कुना पारिश ती जुदा मंजका कि ओरडी पारिश बरचकी रई। आ पारिश ती एन बरदन और आ पद्दा ती एम्है जे भी एंग्है पढ़ाई लिखाई ही जे भी मंजा, अस्ते की मंजा और अस्ते की एन उरखकन की अक्कुन उत्तर प्रदेश नू रअदन। तो फादर, जैसा कि आप बता रहे हैं कि पूरा नॉर्थ में इस संस्था के माध्यम से काम हो रहा है, तो इसमें मुख्य रूप से क्या-क्या काम चलाए जा रहे हैं इस संस्था के माध्यम से? ये बहुत अच्छा सवाल है कि निंग्है बाचका लेखे में एम्है धर्म समाज नू उत्तर प्रदेश एरिया होले, नॉर्थ इंडियन एरिया होले, अधिकतर तो स्कूल रई, स्कूल कॉलेज ही, और स्कूल कॉलेज ही माध्यम ती आलर गने मिलना और सिखाबअना और आगे बढ़ाबअना मनी। एम्है मुख्य काम गा हिके पारिश चलाबअना, चाहे आलर गने मिलना, जुड़ना और डगरी एदना। लेकिन सामान्य एरिया होले इत्रा ता चाल चलन बे का रीति रिवाज बे होले आलर डगरी एदआ गे एक एजुकेशन जो पढ़ाई ही काम रई, आद बग्गे रई। अंगे एम्है साहेबरार हूँ, एम हूँ हुरमी काम अदिन अलग-अलग जगह नू स्कूल ही माध्यम ती आलर गे बेस शिक्षा चिआ लगदम। अच्छा फादर, ओन्टा और एन अख़आ बेद्दोन कि एजुकेशन बआ ख़ने दो तरह की एजुकेशन मनी, ओन्टा गा स्कूल कॉलेज मनी दिम और ओन्टा बअनर प्रोफेशनल एजुकेशन। तो प्रोफेशनल एजुकेशन नू हूँ निम्है संस्था कुछ नलख नना लगी? एम्है एजुकेशन ही माध्यम ती अक्कुन ख़द्दारिन गे स्कूल नू एम पढ़ाबअदम, अदिगे अलग ती हूँ एम अदिन अलग ती आलारिन सिखाबअदम। अक्कुन एम्है इसन सेंट फिडेलिस कॉलेज नू डिग्री कॉलेज ही प्रस्तावना रई। के पेल्लर गे एकला, कुक्केर गे एकला एम्है सोचना रई कि आगे गेच्छा काना मा मनो, आगे अदिगे ओन्टे साइंस ग्रुप ही, साइंस ग्रुप गे बायोलॉजी ग्रुप जे डॉक्टर मना बेद्दनर, चाहे आगे बढ़ाबअना बेद्दनर, आर गे एम्है अक्कुन प्रोग्राम रई, प्रोग्राम चलरआ ली। सदा बरना साल गे एम्है हुरमी चालू मनो कालो। एंगे एम सोचदम कि प्रोफेशनल कॉलेज गे हूँ आलर एम्है अलग-अलग संस्था रई, इसन एम ट्यूशन गुट्ठी चिदम। अच्छा। ट्यूशन ही माध्यम ती आरिन IT गे काला गे का, मेडिकल लाइन काला गे का, अपना जिंदगी सरी आगे कालोर आर गे एम्है विशेष क्लास गुट्ठी मनी, आ क्लास ही माध्यम ती आरिन एम इत्रा अत्रा माने वो किसिम ती गाइडेंस प्रोग्राम बा। हाँ, career guidance, career guidance programme. तो एंग्है बअना कि माने और कुछ रहचा, जैसे प्रोफेशनल बआ ख़ने MBA गुट्ठी कोर्स मनी या नर्सिंग की मनी, और ये जो ह्यूमन रिसोर्सेस जो पढ़ाई, टीचर्स ट्रेनिंग वगैरह, B.Ed money, इबड़ा गुट्ठी नू निम्है संस्था ती कुछ B.Ed मना लगी। हाँ, तो सही बात के B.Ed गे एम्है तैयारी ओन्टे कॉलेज मना ली। हाँ। आद बहुत जल्दी चालू मनो। अक्कुन एम जितना भी B.Ed गे चाहे मेडिकल लाइन कालर अदिगे केवल ट्यूशन चिदम कि जे जे एम्है हेद्दे कॉलेज गुट्ठी मनी, आ कॉलेज गने कटिक संबंध होअर की आरिन मदद नना। एडमिशन मना गे, इंजीनियरिंग मनो, चाहे मेडिकल मनो, चाहे B.Ed teacher मना बेद्दनर, आरिन एम मदद चिदम। अक्कुन एम्है संस्था दिम धीरे से खोला लगी, अद कटिकन टाइम हो। आगे ती अदिगे कटिकन खोखना मनो, और बहुत सारे चीज जो अक्कुन बरआ लगी, शायद आद जल्दी मना लगी। बहुत बहुत धन्यवाद ई जानकारी चिआ गे। और एन अख़आ बेद्दन कि जे स्कूल कॉलेज या जे भी कि ये प्रोग्राम मना लगी शिक्षण की, अन्नु नम्है आदिवासी गे इसन खैर कुँड़ुख़र चाहे उराँव मुंडर गे मल्ला रअन, इसन लखनऊ नू या उत्तर प्रदेश नू रअनर तो बहुत कम रअनर रअन, लेकिन फिर भी अदर ट्राइबल गा रअनर दिम हअन, नम्है हूँ रअनर रअन। तो निम्है संस्था के माध्यम ती नम्है आदिवासी खतरी गे, कुँड़ुख़र गे, या तो झारखंडी आदिवासी खतरी गे, नीम एन्दा छूट चिअदर, चाहे एन्दा प्रोत्साहन नना कुछ कार्यक्रम चलाबओ? अक्कुन बहुत बग्गे गा लखनऊ नू रअदन गे बहुत बग्गे गा मेलकर कि हर एक संस्था नू कुछ काम ननोर रअनर नम्है एरिया ती, झारखंड ती, छत्तीसगढ़ ती, उड़ीसा ती, लेकिन आर ही ख़द्दारिन, जैसे एम्है दे कुछ काम नन्नर, चाहे अलग-अलग स्थान नू काम नन्नर, अदिन ख़ोंड़दम, हाँ। आरिन पढ़ाबआ की कोशिश नन्दम कि कम से कम are English medium नू बरओर, पढ़ओर, आगे मदद नन्दम। जे जे संस्था रई नम्है स्कूल गुट्ठी अस्ता साहेब रानी सिस्टर ने बअदम के ईर कटिकन मदद ननके। आ हिसाब ती इस्ते बहुत बढ़िया बढ़िया पढ़ाई लिखाई ननर की उरखा लगनर और इंजीनियर मनानर और मास्टर टीचर मनानर, नर्स डॉक्टर मनानर। आयन अक्कुन नर्स गे अक्कुन ढेर बग्गे ज्वाइन नंजकनर। एम्है पारी सी हतानुम फातिमा हॉस्पिटल रई। अस्ता सिस्टर हूँ एम्है पारी सी गने लेकनर, अंगे आर हूँ बअनर के निम्है दे एकअम इमेतकर रअनर, चाहे झारखंड ती, चाहे छत्तीसगढ़ ती, उड़ीसा ती एकअम पेल्लर रअनर, नर्स गे यदि रअनर होले तइके। अंगे आ हिसाब ती आरिन हूँ आ लेगनो तैयार की मदद नलदम। बहुत बढ़िया। तो ये जे संस्था रई आद नीन मुख्य रूप ती इसन नॉर्थ प्रोविंस की हेड हिकदय, तो एन अख़ा लगदन कि नम्है राजी तरा, छोटा नागपुर या झारखंड बओत का छत्तीसगढ़ बओत, काहे कि नम्है आदिवासी राजी को बग्गे रअनर। तो असन ई संस्था के माध्यम ती इदिन कार्यक्रम चलरआ लगी या तो असन इंस्टीट्यूट गुट्ठी खोलना गे इदिन प्लान रई? प्लान गा ढेर बग्गे रई। अक्कुन नीन मेने की निंगा गे हूँ बढ़िया लग्गो कि ई एम्है संस्थान अक्कुन ढेर बग्गे जवान जोंख़र ज्वाइन मनानर। फादर ही लाइन नू, ब्रदर ही लाइन नू ढेर बग्गे बरअनर। आंगे झारखंड ती, उड़ीसा ती, छत्तीसगढ़ ती, ऊ एरिया ती ढेर बग्गे बरअनर। आंगे अक्कुन एम्है प्लान गुट्ठी योजना रई। अक्कुन हम जमशेदपुर नू कॉलेज खोलचकदम, रांची नू मंजा केरा, और एम्है ट्रेनिंग सेंटर हूँ रांची ती ओन्टे हिके, आंगे अक्कुन उड़ीसा नू हूँ अक्कुन ढेर खोलचकदम, अक्कुन झारसुगुड़ा नू खोलचकम, संबलपुर नू खोलचकदम, अक्कुन राउरकेला नू जमीन जायदाद ही विधि व्यवस्था मना लगी। आंगे ई बग्गे ही ट्रेनिंग नन्ना का ख़द्दारिन मेखना की ट्रेनिंग नन्ना कॉलेज ही माध्यम ती या टेक्निकल ही माध्यम ती एम अड्डा गुट्ठी बेद्दा लगदम और कोशिश नलदम कि नम्है एरिया ती हूँ आलर पढ़ोर लिखोर और आगे बढ़रआ ओंगनर। बहुत बढ़िया। दव लग्गिया मेनर की कि नम्है राजी तरा हूँ खोलरआ लगी ई संस्था के माध्यम ती। और चांपा गुट्ठी नू तिंकर रहचकय, चांपा, हाँ। जांजगीर चांपा छत्तीसगढ़ नू। असन उद्घाटन मन्ने वाला रई, फादर शायद कालू रअदस। हाँ, चांपा जांजगीर एम्है एक साल ती प्रोग्राम चलरआ लगी। और निंग्है ख्याल नू रई कि 2 साल ती कोविड गुट्ठी मंजा केरा, आंगे ती ये डगरी एकना गुट्ठी बंद रहचा। अन्नु एम डगरी इक्कम की 2 साल नू अड्डा गुट्ठी इक्कम, रायपुर ता कोहाँ बिशप स्वागत नंजस, अड्डा एदचस, कि अक्कुन 22 तारीख, 22 अप्रैल नू एम्है उद्घाटन रई ओन्टे अड्डा ही। असन ओन्टे छोटा गिरजा खोलरओ, अस्ता आलर गे मदद मनो। ठीक है, सब एम्है कोहाँ असन प्रोजेक्ट मनाली, आज स्कूल ही मनाली। और अत्रा ता आलर गे अक्कुन ढेर बग्गे केरका के ईरकादन, मिलरकादन हूँ। नम्है अत्रा चांपा जांजगीर नू रअनर, जशपुर ती, गुमला ती, रांची लोहरदगा ती, और उड़ीसा ती ढेर बग्गे आलर रअनर। आर हूँ कोहाँ कोहाँ नौकरी नू रअनर। और आर ही इच्छा हूँ रई कि इसन ओन्टे बढ़िया स्कूल मनो। आर ही इच्छा एरर के तो बहुत खुश लग्गो कि इसन साहेब रअनर बाचर के तम्है तम्है तेम कुछ कुछ कलेक्शन नना गे शुरू नंजर चिचर। कि एका लखनऊ ती कोहाँ से बरओस कि उद्घाटन ननोस। आंगे ती हड़बड़ी नू एन काला लगदन। 18 तारीख मन्ना रहचा, लेकिन 22 तारीख अत्रा असन आलर बाचर कि 22 तारीख शाम बर जुमरआ ओंगो। आंगे आर ही हिसाब ती जल्दी असन उद्घाटन मनो और अस्ता प्रोग्राम हूँ जल्दी चालू मनो। बहुत दव। तो ई लेखा नाम एरा लगदत कि फादर और सिस्टर गही नलख समाजन परदआ खतरी गे, आरिन शिक्षित नना खतरी गे बहुत अहम भूमिका हुई। तो फादर गर एकासे का अक्कुन तेंगालदस चांपा गुट्ठी नू कोलरआ लगी। एन गा ईरका रअदन बहुत जंगल देहात नू हूँ ईर गही नलख रई। तो फादर ई लेखा नलख नीम एकासे नना ओंगदर कि एकदम रिमोट एरिया नू कालर के नलख नंदर चिअदर, मने निम्है इन्दर त्याग एकासे नीम नंदर चिअदर? एम्है समाज ता ओन्टे कारिजम बअनर। एमा गे ऐसे ट्रेनिंग मनी जंगल झाड़ नू हूँ कालर की रअदर। एंग्है बारे यदि बओन होले, 1993-94 नू उड़ीसा नू रहचकन, ओन्टे परता नू रहचकन, एंग्है एड़पा मा रहचा। लेकिन आलर गने रअना, आरिन सिखाबअना, पढ़ाबअना, झोपड़ी कमना, धीरे धीरे एड़पा कमना, एन्ने एम्है समाज सिखाबे। गरीब से गरीब आलर उठाबआ, कटिकन चोचर होले और आगे ता शिक्षण होआ, अत्तु गा चोचर होले और आगे ता शिक्षण होआ। आरिन पूरा ओन्टे आलर कमआ की तैयार नना। ईद ओन्टे एम्है समाज ता कोहा कत्था हिके, और अदिन नना गे एम पूरा कोशिश ननालदम कि नम्है आलर हूँ आगे बरओर, और तब दुनिया ता जितना भी जो काम धंधा रई, अदिन आर हूँ होआ ओंगनर। एकअम चैलेंज हूँ बरओ आर ही मझी नू, चाहे नम्है मझी नू। आगे तेंगा लगी कि ई कामन यदि नाम होरमत आगे बढ़ाबओत, और नम्है ओर्मार ही संगति ती का सहायता मनो, होले सोचदन कि नाम सफलता जरूर मनोत, नम्है जे भी सोचालदत। विशेष करके निंगन विशेष धन्यवाद चिअदन कि नीन एन्ने एन्ने सवाल उठाबअदर, आलर गे ओन्टे कोहाँ चीज सोचआ गे नीन आर ही आगे दिमाग नू तैयालदय। आगे आ मझिन जे सवाल नीन मेनालदय कि चांपा, जंजगीर गुट्ठिन एकासे मना लगी। अदिन एम्है पहले ही सोचकदन कि अतरा ता आलर गे हूँ एम ननो, कि अस्ता एरिया ता केला नहीं, लेकिन अबड़ा ता और भी बिलासपुर रई और आसपास में जितने भी कटिकन छोटे छोटे शहर रई, अतरा ता हूँ एम कोशिश ननालदम कि आद हूँ ई लाइन में बरओर नम्है ओर्मार ही मदद ती आगे बढ़रआ ओंगोत। नम्है कुँड़ुख़ समाज या आदिवासी समाज गही परगना गही मुख्य, मने चिड़ऊ आलर, फादर, सिस्टर, पादरी गुट्ठी और जे ई लाइन नू रअनर, आर गही मुख्य भूमिका रई। और इन्ना नाम जे रअदत अक्कुन इंजीनियर, डॉक्टर और नौकरी चाकरी नना लगदत। अदी बहुत कुछ श्रेय इबड़ा फादर गुट्ठी गे हूँ काली, काहे कि नमा गे एजुकेशन चिअना, मेडिकल फैसिलिटी चिअना, इबड़ा कई ठो सामाजिक नलख जे नम्है ट्राइबल आलर गे चिचकनर, इदिन समाज मने नजरअंदाज कुल्ली नना। यानी जहाँ तक एरदन, छोटा नागपुर नू 1845 नू असन पहली बार मिशनरी आलर बरचकर रहचर और बहुत नलख नंजर, अक्कुन नना नना फादर्स इन्ना एरा लगदत। तो बहुत आलर सहजे बअनर चिअनर, कई तरह की कत्था आरोप लगबअनर गुट्ठी कि एन्ने नना, अन्ने नना, कि अन्ने कत्था मल्ला, समाजन परदअना की बहुत कोहा योगदान रई फादर सिस्टर की। तो फादर, एन आगे हाड़ी मेना बेद्दोन कि ई एजुकेशन ही अलावा, स्कूल कॉलेज ही अलावा और सामाजिक रूपे नू नीम और एन्देर नलख ननदर, जैसे कि सांस्कृतिक चाहे भाषा खतरी के, तो ई क्षेत्र नू एन्देर नलख ननदर? एम्है समाज ता ओन्टे कोहाँ कत्था दिम हिके, जैसे कोढ़ी बीमार ती लतपत रअनर, समाज अदिन दूसरे नजर ती ईरी, आर ही जे अदिगे एम संस्था चलाबअदम। जैसे कोढ़ बीमार ती नेखय ख़न्न मल्ला, नेखय खेड्डे मल्ला, नेखय ख़ेक्खा मल्ला, आर ही गे इसन नम्है मदर टेरेसा सिस्टर गही ओन्टे कोहाँ संस्था रई। एम हर एक महीना अड्डा नू कादम कि एम्है टीम गने आर ही घाव नोड़ना, का आर गे कुछ मदद चिअना, का आर गने ओन्टे प्रार्थना सभा चलाबअना, आरिन उत्साह चिअना, ए कत्थन गे एम ननालदम। अत्ते ख़ोख़ा ढेर बग्गे हॉस्टल गुट्ठिन आर ही ख़द्दर रअनर। हॉस्टल नू आर ही ख़द्दर रअनर, आरिन आलर और दूसरी नजर ती एरनर। लेकिन आर ही मदद गे एम जगह जगह सिस्टर ही हॉस्टल रई, आरिन अलग से होदम कि आरिन और शिक्षा चिअदम, ताकि आर मजबूत मनोर और समाज नू आर गे हूँ आगे बढ़आ ओंगोर। इदना ता साल एम्है जुबली साल हिके, एम्है समाज ता ई उत्तर प्रदेश एरिया ता एम्है प्रोविंस ही। तो जुबली साल नू विशेष रूप से एन्ने एन्ने गरीब आलर गे ओन्टे प्रोजेक्ट कमचकदम कि आर ही पढ़ाई गे एम मदद ननोम। विशेष करके कुके ख़द्दर गे कि आर ही पढ़ाई मदद मनो। और कुछ कुछ एन्ने मेनके गरीब आलर गे एड़पा हूँ खोंता चिअदम। तो एम्है समाज ती ई जे छोटे कोहाँ जो भी दया काम बनरआ लगी, और नीन अख़आलदय कि कोविड ही चलते कुछ ही काम मना पोल्ला, लेकिन आगे एम एरालदम कि एम्है छोटे सन प्रोजेक्ट रई गरीबर गे कुछ और उत्थान नन्ना, एकअम तरती बरओ, एकअम गरीबर रओ, आर ही मदद नन्ना एम्है ओन्टे कोहाँ चीज हिके अदिन एम नना बेद्दालदम। तो ओन्टा और मेना बेद्दन कि निंग्है तेंगना तेंगा, ई मेद्दो नू बरआ लगी, सवाल बरआ लगी कि फादर इन्दा बग्गे कोहा कोहा नलख नना लगदर, गरीबन मदद नन्ना, पढ़ाबअना, कोहा कोहा एन्ने बिल्डिंग भवन कमना, इंस्टीट्यूट कमना, तो इबड़ा जे फंडिंग रई, ई इबड़ा फंडिंग एकासे मनी, एस्ते बरआ लगी, इस्ता लोकल आलर चिअनर का, निम्है मेंबरर चिअनर जे संस्थान रअनर का एकासे? जोर से काम नना पैसा बरओ। हाँ। जैसे नीन इतिहास ही बारे में बआलदन, छोटे रहचकन। ख़ने एन पढ़ाई के बहुत कोशिश नलकन। धीरे धीरे पढ़चकन कि एन ओन्टे एरा बेद्दकन कि इतिहास ही नामे ती नम्है जे डगरी एदका पुरखर एकासे ई स्कूल कमचर, अस्पताल कमचर, आलर जुटाबाचर, एन अंगे रिसर्च नना शुरू बाचकन। अंगे एंग्है रिसर्च जो भी पीएचडी यूनिवर्सिटी नू नंजकन, अंगे जितना भी उत्तर प्रदेश, उत्तरांचल, ई एरिया ता ही स्टडी नंजकन। एन ख़क्खकन कि जितना भी बढ़िया एजुकेशन नाम चिओत, पढ़ोर लिखोर पैसा निम बरओ। से लेखे एम्है संस्था जे मंजा, पढ़चका लिखचका ख़ोख़ा फादर एकला मला, और भी जित बरचर लाइन नू, आरिन सिखाबाचका, बिल्डिंग के एकला सिखाबअना मा रहचा, जारी आलरिन सिखाबअना, मानवता ही गुण सिखाबअना, आंगे जे जे स्कूल एम्है ती पढ़चका लिखचका की बाहरी केरकानर, आर हूँ पैसा कभी हम ये निवेदन नन्दम, हाँ। कि एरा हरो कुछ महीने प्रोग्राम मना ली, तुरंत आर पैसा चिअनर। उदाहरण के, अक्कुन कोविड ही नामे ती बाचकन के एम्है संस्था निर्णय नना ली। तो एम्है एक्स स्टूडेंट्स, जे पढ़चर के एम्है संस्था ती केरकानर, आर तुरंत पैसा तैयार। से लेखे अन्ते हॉस्टल के बअदम ख़ने हॉस्टल एन्ने पैसा बरई, बाहरी ता पैसा मल्ला। काम नना और आलारिन सिखाबआ, पैसा एन्ने बरओ। आंगे अक्कुन निंग्है गने बढ़िया बेस लेखे रओन, कछनखरओन, अलखोन, नालोन, बेचोन, नम्है जिया ओन्टे मनी ते। आ खुशी ओन्टे रिश्ता जे बनी, आ रिश्ता दिम आ पैसा उन्दरी। उन्दरी। लड़ाई झगड़ा ती कुछ मल्ला। आंगे ती जैसे ओन्टे शिक्षा नाम चिदत, आर नम्है गने गुर्रे आरा बेद्दनर, आर बरनर। तो अब अन्ने अपने तिम पैसा एन्ने बरओ। एन्देरगे कि नाम संबंध पंचकदत। आ संबंध अक्कुन ई दुनिया नू नमा गे कमना रई। एसानेम एकअम अड्डा कालोत आलर नमन स्वागत ननोर। एन्देरगे कि नम्है व्यवहार अच्छा रई, नम्है उज्जना बिज्जना अच्छा रई, नम्है अलखना तोकना अक्कुन भी बढ़िया रई। आलर अदिन अप्रिशिएट नन्नर और अन्ती नम्है गने काला बेद्दनर। और नम्है गने काला बेद्दनर होले अन्ती आर हूँ जुगाड़ नन्नर, जुगाड़ नन्नर एन्देरगे कि संस्था चलरओ, और संस्था चलरओ होले एन्ने गरीब दुखी लाचार बेसहारा ओर्मा आलर बरओर, और हुरमी बेस लेखे ती आगे काला ओंगोर। एन सोचदन कि पैसा आलर बअनर कि सब बिल्डिंग बनआ ली, चाहे मदद नन्नर, बाहरी ती पैसा बरआ ली बअनर, आलर ही सोचना नाम बंद नना पोलदत। लेकिन वास्तविकता हके कि नम्है गने जे भी जोड़रकानर आरिन मदद नन्नर। एम्है संस्था हूँ मदद नना ली, लेकिन अधिकतर नम्है गने ने जोड़रकानर, शहर नू, चाहे पद्दा नू, चाहे नौकरी नू, आरिन मदद नन्नर। अच्छा, अच्छा। तो फंड गही स्रोत निंगा गे पता लग्गिया, तो आगे एन मेना बेद्दन कि इसन उत्तर प्रदेश नू गा कुँड़ुख़र कम रअनर, और अन्ते तत्ता आदिवासी नू कम रअनर। तो नम्है जे छोटा नागपुर ता या उड़ीसा अजगो जे नम्है संस्कृति रई, नम्है भाखा रई, अदिन परदआ खतरी गे हूँ कुछ प्रोग्राम उठी से मनी, या तो मने बाहरी ती हूँ, निम्है संस्था ती मला, ओने ओन्टा कम्युनिटी बेस इसन जे रअनर कुँड़ुख़र गुट्ठी, आदिवासी आर ने, ने मनी गुट्ठी इसन का कैसे? ओम ईद एम्है जे अगुवा मन्नर, उत्तर प्रदेश नू चाहे इसन कानपुर नू कुछ ग्रुप मनी, चाहे लखनऊ नू कुछ ग्रुप, चाहे परब त्योहार नू जमा मन्दन कि उन्दुल काला गे पिकनिक। हाँ। ओना अड्डा नू काना कि ओना मोखना एकासे रअदर, हेलो हाय। अदी ख़ोख़ा जे जो छोटे मोटे मीटिंग मनी, आज का टिकन बहुत मजबूत का मल्ला, एन्देरगे कि नौकरी आलर गे कभी कभी टाइम मा मनी, इसलिए जितना काम ननोर, अधिकतर संस्था नू काम ननोर, जे छोटे स्तर तक काम ननोर, आर एकला जमनर, और आर कने हेलो हाय मन्ना कि एन्ने, इसलिए आंगे ती जे भाषा ही जे बरआ ली उठाबआ गे विशेष काम का मला नंजका, लेकिन शुरुआत करी। बहुत बढ़िया लग्गिया, मेनर की शुरुआत करी वाले। तो एम सोचदन का ई काम नू संस्था तरती से निम्है प्रयास ती काफी परदोर इसन नम्है कुँड़ुख़र आदिवासी। और आप फादर, एन्ने निंग्है ती मेना बेद्दन का इन्दो कोहा कुर्सी, कुर्सी बआ ख़ने ई कंका गही कुर्सी मला, इया ता चिरखिन चेड़ना कोहा कत्था हिके, तो पूरा नॉर्थ इंडिया नू ई संस्था ती स्कूल कॉलेज गुट्ठी संचालित मना लगी और तमाम अड्डा नू प्रिंसिपल रअनर, फादर सिस्टर रअनर, मास्टर रअनर असन। तो इन्दा कोहा संस्था, इन्दा बग्गे स्कूल कॉलेज गही नीन हेड हिकदय, प्रोविंस गही हेड हिकदय। तो इन्दा कोहा हेड नू बरआ गे निंगा एन्देर एन्देर नलख नन्ना बड़ारा, एन्देर एन्देर एजुकेशन होना मना, एकासे ई कुर्सी गूटी नीन अंड़सकय, ई कुँड़ुख़र गे गर्व गही कत्था हिके, अमेन अमेन। ओन्टे गा दिमाग नू हेना रई कि मैं भी किसी से कम नहीं हूँ। यदि ई दिमाग नू बरओ, जैसे एम छोटे छोटे रहचकम ख़ने जे ब्रदर मना गे, फादर मना गे ओन्टे इच्छा रहचा। और मर फादर बनना। लेकिन बीच बीच में एमा गे ट्रेनिंग ख़क्खरी कि एका लाइन नू काला बेद्दय। सोशल काम नू, का स्कूल नू, का पारिश नू, का ब्रदर ट्रेनिंग नन्ना रई, चाहे बाहरी काना की मिशन काम की काना मन्नी। एंग्है जे रहचा अपने जगह नू पढ़ना लिखना और जोर से पढ़ा, फेल भी मना, लेकिन जोर से पढ़ा। अक्कुन गूटी एन फेल मला मंजकन गे पता मल लगी कि फेल मनोर ख़ने एकासे लगी। अधिकतर पहला दूसरा लाइन नू एन बरचकन, और धीरे धीरे एंग्है ओन्टे जुनून रहचा कि एन ओन्टे अपने समाज गे एकला मला, आलर गे हूँ कि कुछ काम ननोन, ताकि आलर एरोर के नाम हूँ कुछ नना ओंगदत, बहुत नना ओंगदत, लेकिन जब ढीला ढाला मनत होले आद हूँ ढीला मनी गे। अंगे एंग्है विचार, एंग्है स्वप्न रहचा, सपना रहचा कि एन स्कूल लाइन नू कालोन, होले जोर से पढ़ना ननोन। एन शुरुआत नंजकन एंग्है पढ़ाई पद्दा ती। आलर गे पता मल रहचा कि एन्ने पढ़ोस हुई। और निंगा मेना गे खुशी लग्गो हुई कि एम्है पद्दा तलोरा। तो ओन्टे बिशप सु रहचा सर, अज्जोस दिम हकदस। एन चैलेंज हंसकन कि बिशप ती हूँ बग्गे पढ़ोन। आस गा विदेश ऑक्सफोर्ड गुट्ठी पढ़चस कि ओन्टे पूरा नम्है देश नू ओन्टे एकला आलस रहचस जमाना कि ई ओन्टे आलस इतना बग्गे पढ़चकस। और आसी दिमागन पढ़ा गे लिखा गे बेल्जियम ता आलर हूँ हड़बड़ी ती होआ गे तैयार मंजर केरर। तो आ भाषा एंग्है दिमाग में चलरआ लगिया कि बिशप ती एन बग्गे पढ़ोन। तेन पढ़ा गे शुरू बाचकन। देन जशपुर तिम शुरू नंजकन। फिर इतरा यूपी नू बरचकन। आंगे ते हरेक भाषान पढ़ोन, हरेक स्तर ता स्टडीन पढ़ोन। आंगे ते सोशियोलॉजी भी पढ़चकन एमए ओन्टे, और इंग्लिश ओन्टे एमए, देन हिस्ट्री ओन्टे एमए, तीन एमए नंजकन। अन यूनिवर्सिटी नू आगे रहचकन, माते आगे टॉप, यूनिवर्सिटी टॉपर। तेन यूनिवर्सिटी नू जब टॉप मंजकन, ख़ने आर एंगा गे ओन्टे रिसर्च नना गे टीचर कि इन्निन ई लाइन नू पढ़ा। और तब आ लाइन नू एन पढ़ार के यूनिवर्सिटी नू पढ़ाबआ गे केरकन, 3-4 साल पढ़ाबाचकन कि एम्है समाज अलावा माने कि कंटिन्यूएशन रहे। तब ट्रांसफर उठी मनी आंगे तब तरा इतरा ती, तस्ते के पीएचडी नंजकन। तो एकासे एंग्है मन रहचा कि नम्है आलर एन्देरगे पढ़ा बलनर। आंगे ते किताब लिखा शुरू बाचकन। आंगे ते इंग्लिश ग्रामर लिखचकन, पूरा किताब रई, अदय रई। English grammar class 1 to 8 लिखचकन। मोरल साइंस लिखचकन क्लास 1 ती 12। इदिन होअर के स्कूल नू अक्कुन एरदन होले ई किताब की डिमांड बहुत मंजा केरा। आंगे ती इदिन एरर की एंगा लग्गी कि नाम जे सोचकदत ओंघोल होले हुरमिन नना ओंगदत। इदिन एरर की नम्है जे भी एकसानिम कालोर आलर, आर गे पढ़ा गे लिखा गे ओन्टे चाहे कुछ भी भाषण चाहे गे आर गे मन कुछ होना चाहिए। आंगे ते नम्है धरम ही कत्था के बारे नू अदी गे ओन्टे किताब अभी लिखचकदन, अक्कुन पब्लिश मनो, सोर्स ऑफ लाइफ। ताल तो बहुत जल्दी पब्लिश मना ली। आंगे ते इसन उपकार की एन अक्कुन पढ़ालदन हूँ। और इत्तु बागे अक्कुन पढ़ना मला एम्बकन। आंगे ते D.Litt, doctor of literature बअनर, अदी गे हूँ एन अक्कुन प्रोग्राम लखनऊ यूनिवर्सिटी चलरआ ली। आंगे ती जे ई कुर्सी जे बंचकी रई, शायद पढ़े, लिखे, खेलोगे, कूदोगे, होगे, जो भी हम लोग बोलते हैं, और पढ़ेंगे, लिखेंगे, जो भी हम लोग बोलते हैं, खाली स्थान आप लोगों को भरना पड़ेगा। वो सबको भरने के बाद मैंने सोचा कि पढ़े और लिखे और दिमाग नू हुरमी ठीक रई और देन एकअम कुर्सी नू नीन ओक्का ओंगदय। आलर अदिन निंग्है स्वागत ननोर और निंगन ओक्तोर। बहुत, बहुत, बहुत मतलब निंग्है इदा चिहुट नन्ना और प्रयास नन्ना और अक्कुन गूटी पढ़ा नन्ना, किताब हूँ लिखचके चिचके, बहुत अच्छा लग्गिया फादर, इदा बग्गे निंग्है मने मेहनत एरा की ओन्टा प्रेरणा की स्रोत हूँ नीन तलदय नम्है कुँड़ुख़र खतरी की, कि अगर नाम घोख हुइयोत, ओहन ठानो जिया नू के एन हूँ एन्ने मना ओंगदन, एन हूँ परदा ओंगदन, तो नाम हूँ फादर्स बेसे एन्ने कोहा कोहा नलख नना ओंगदन। तो बहुत कीमती समय चिच्चके निंग्है फादर, अदी खतरी एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती बहुत बहुत धैन बखदन और मुंजरा हूँ नन्दन और निमन हूँ मुंजरा नन्दन। विशेष करके निंगन बहुत धन्यवाद। अन्ने की इच्छा ती बरचकय, एम्है एड़पन बिद्दकय कि जे भी निंग्है विचार मन नू रहचा, अदिन कुन्दरताचकय और एंग्है ती मेंजकय और जे भी मेनालदर, चाहे मेनोर हूँ, होरमारिन एंग्है इदम बअना रई कि अपन अपन दिमाग नू जे भी कुछ उइका रअदत, पढ़ाई गे, लिखाई गे, कुछ भी काम नना गे, नाम अदिन ओंगोत दिम एकला धीरल धरा और आगे एकते रआ। डगरे नू उबड़ खाबड़ गा रई, खतरो चो, लेकिन चोआ की और कला। और आखिरी नू नमा गे आ अड्डा अड़सो दिम और नाम अड़सो दिम। ईद हिके एंग्है नम्है ओर्मात गे ओन्टे विचार कि जो कि एर खेक्कन अन्नेम एन हूँ एरा बेद्दन कि नाम ओर्मात हूँ आगे बढ़रआ ओंगदत, लेकिन नम्है दिमागन चाहे नम्है सोच विचारन ठीक कमोत, होले होरमर हूँ नमन सपोर्ट ननोर और नाम आगे बढ़रोत। एन विशेष करके भैया निम्हासिन हूँ बहुत धन्यवाद चिअदन। अचानक बरचकय और अचानक कत्थन मेंजकय और अन्ते निंग्है कामन बेस लेखे नना गे, आगे बढ़रआ गे, धर्मेस ती एन आशीर्वाद नेदन कि ई काम निंग्है आगे बढ़रआ ओंगो। अंगे एन एंग्है तरती हूँ, एम्है समाज तरती हूँ निंगन बेस बेस धन्यवाद चिअदन और धर्मेस ती बरा गे निंगा गे नेदन। और मारिन जय येसु। जय येसु। गोड़ लगी। गोड़ लगी। Okay, okay. Hello, Kurukh World. I just want to let you know that you should subscribe here below. It will be an awesome experience. You can learn more about the Kurukh culture, Kurukh world, and I hope to see you there next time. Peace and all good. Yo, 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 hit that subscribe button, Kurukh World, and like and share, please, to all your friends. We wanna reach a million subscribers. I'm pretty sure. No, that's too high, okay? You said it was 67,000, right? Yes. Okay, let's try to reach 100,000. I don't know when that will happen, but I'm sure it's possible. Given the dense population of India, I'm very, very sure. Okay. Also, what else can I say? Have a blessed, blessed year of 2022. I hope most likely you'll be seeing each other again. Who knows? Time will tell. Happy Easter. Peace out. Happy Easter.